राम राम साथियो, अज्ज बनाने अस कद्दुए दा अम्बल। डुग्गर दी इक बड़ी गै खास डिश। अम्बले बिना डोगरें दी धाम किश अधूरी मन्नी जंदी ऐ। खैर, साढ़ै धाम निं ऐ, अ'ऊं इ'यां अज्ज दपैह्री रुट्टी गै निं लगी बनाना। राम राम साथियो, अज्ज लगे अस कद्दुए दा अम्बल बनाना। एह्दे आस्तै में कड़ाही च तेल पाया ते कद्दू कट्टियै रक्खे दा पीसें च, लाल मर्चां रक्खी दियां साबतियां, ते बाकी कद्दुए लेई मेथरेआं दा तड़का बड़ा जरूरी। कद्दुए गी सोआद गै मेथरेआं होंदा। बस तेल दिक्खना जि'यां भखी गेआ, तां एह्दे च असें थोह्ड़े मेथरें दे दाने पाने। बिच जीरे दे दाने मिक्स होई गेदे। ते दो त्रै साबत मर्चां, इ'नेंगी थोह्ड़ा बिच्चा फाड़ी लैना। फाड़ो नेईं ते फ्ही एह् आपे फटदियां ते फ्ही तड़ तड़ होंदा। साबती मर्च तां पानी कि जेह्का कोई मर्च खाने आह्ला, उसी साबती कड्ढी देई ओड़नी मर्च बी। ते बच्चे मर्चां नेईं खंदे हैन। बस दिक्खेआ जेल्लै मर्च थोह्ड़ी भुज्जी, तां अस बिच कद्दू पाई ओड़ना। एह् कद्दू साथियो, में समें इ'नेंगी छिलके निं कड्ढे दे हैन, साइडां थोह्ड़े थोह्ड़े इ'यां कीते दे, की के छिक्कड़ कड्ढी ओड़ने होने ते फ्ही ओह् कद्दू इ'यां मिक्स होई जंदा। ते इ'यां एह् डक्करू जन रौह्ने फ्ही साबते साबते गै। इं'दे साइडां थोह्ड़ा थोह्ड़ा छिक्कड़ कड्ढी लैंदे ते बस एह्दे च सोआदा अनुसार लून, मर्च पाओ ते जेल्लै एह् गली जाह्ग तां फ्ही असें ओह्दे च इंबली पानी ते गलदे तगर असें छोड़ी देना खट्टी गै। इंबली घोली ओड़ी साथियो में, ते बस इसी पाना असें एह्दे च। थोह्ड़ा बिंद ल्हाई लैन्ने आं। ते अगर तुसें घना घना खाना ते घना घना स्हेई, ते नेईं तां अस थोह्ड़ा पानी पाई सकदे एह्दे च। अ'ऊं कौली सारा पानी बी लगी पाना, की जे इसी असें 10 मिंट गड़काना बी ऐ। ते एह् थोह्ड़ा थोह्ड़ा जेल्लै गुड़ पाह्गे अस, तां एह् होर घना होई जाना गड़कियै। गड़क पेई इसी ते में थोह्ड़ा होर थोह्ड़ा इ'यां थोह्ड़ा थोह्ड़ा कुट्टेआ ऐ ते एह् घुली जाना ते गड़की जाह्ग ते घुली जाना गुड़ बी। ते बस हून इसी 10 मिंट होर गड़काना इसी ते साढ़ा अम्बल त्यार कद्दुए दा। ते इसी अस 2-3 दिन रेही सकदा एह्। अज्जकल इ'यां बी ठंड ऐ ते सब्जी, दाल किश बी होऐ, ओह्दे कन्नै थोह्ड़ा थोह्ड़ा अस कड़छी कड़छी आपूं बी खाचै ते घर आए दा होऐ कोई परौह्ना ते उसी बी खलाचै। धन्नबाद साथियो, ते मेद ऐ तुसेंगी शैल लग्गी होग। तुस बी बनाओ, खलाओ, खाओ। साथियो, अम्बल त्यार होई गेआ, शैल गड़की गेआ एह्। ते बस असें हून छड़े खाने दी त्यारी करनी ऐ। ते मेद करनी आं तुसेंगी पसंद बी औग। एह् छिलके में तां रक्खे दे भई, नेईं तां एह् भलेआं मिक्स होई जाना हा। ते दिक्खो साथियो, दिक्खने गी ते बड़ा गै सोआद लग्गा दा। मेद करनी आं तुसेंगी पसंद औग वीडियो। ते साथियो, अपने साथियें गी बी जोड़ो मते थमां मते, ते अपना आशीर्वाद हिरख दिंदे र'वो। चैनल गी लाइक ते सब्सक्राइब बी जरूर करा करो। धन्नबाद साथियो। जै डुग्गर, जै मां बोली।